निकल ना निकल जल्दी निकल बाहरवा हो मिले खाती आइल तोहर गाँव के लाभरवा हो भाई रुको रुको दियावा हो भाई कूलर लेवल। हाँ मर्दे कूलर एसी पंखा टीवी फ्रिज सब लेवल लेके आवा हाँ जल्दी जल्दी आवा जल्दी बोहनी के टाइम बा। साला कूलर लेके ओई बा साली के ठग ले हम तनका भूरसन पापड़ी देखे आवी दे साली के आवी दे जल्दी। एकर कथी मिलते एकर ऐसे तो एकर बाजार खत्मे हऊ सन पापड़ी देबाऊ एकर सन पापड़ी के साथ 2 रुपयो लेबो 2 रुपया तो ना लेकिन 1 रुपया देबाऊ। चलो ठीक है दाओगे तो रुके के बांध लो ला होई झांट देले बारा हेतनी बुरसा पापड़ी इतना बड़का कूलर देलियो हेतनी बुरसा पापड़ी दे बारा भाग साला। अच्छा खिसिया ना तनका आउट ले ला बोहनी के टाइम बा ला तनका आउट ले ला खुश चलो ठीक बा। आए पुरान धुरान लोहा टीना बकरा बकरी पारा पारी लोटा थारी ट्रक जीप मारुति गाना गुड़िया खत खेतियान पारा के पारी लोटा के थारी जे ना बेची से कवारी अपन सास पसो के पुट्टा फाड़ी हट महंगा भइल बा सारी खुलल बा आंगनबाड़ी कवारी लाल जी आवे ले साल में 1 बार हफ्ता में 2 बार महीना में 3 बेर। हो कुर्सी लेबा हाँ ले ले बुआ कै रुपया देबा एकर 5 गो रुपया देबो बाकी ई बतावा ई कुर्सी गोल काहे काटल हवा हो भाई ना जाने बारा ना बाबा के हमर शौचालय रहलक बाबा के गोड़ टूट गए रहलक ना त हाँ। यही में हो गई रहल हम तो सुन लेली लोग गाँव माहे हो गई तोर बाबा ई कुर्सी माहे हो गई उ सब तो ठीक बा माई उई हवा। अरे बाप रे बाप ई सम पपड़ी वाला बहुत गंदा बात बोले बा निकला हो भाई सब निकला ई साला सम पपड़ी वाला बहुत गंदा बात बोले बा हमरा बारे में। का भेलो भाई का भेलो भाई हो साला सम पपड़ी वाला बहुत हमरा माई के बारे में गंदा बात बोले बा। चलो ता इहे बा साला अरे साला कथी कहले रे देख भाई हम एकरा कहली यहाँ कि बउआ माई उई बा ई साला इतने बात सुनलक साला चल गेल खरीदिया गाँव के लोग के बुलावे के हम एकरा कहली बउआ माई उई हवा त केस उस झाड़ल हवा त ले आवा ई साला खाली सुनलक कि माई हवा बा इतने पर लेके चल गेल बतावा हमर कुछ गलती बा और गलती हो के तो तू हमें मारला ओ मैं के समझ ले बड़ा ना मैंने लाते मुँह के मारला जितना मन करे उतना मारला। अरे छेरू कहला पूरा सुने लेना चल जाले बुलाए सबके तू जा ठीक बा भाई। अरे बिकाए पुरान लोहा टीना आयल से पायल से टूटल फुटल मोबाइल से लोहा टीना कॉपी किताब। ओ भाई रुको ओ भाई सरकारी लोहा लेवल सरकारी लोहा कैसन होखल है रेलवे के लोहा है ओकरे सरकारी लोहा कहल है ना हो भाई हम ना लेबो हमरा नइखे फंसे के साला सरकारी लोहा बा अगर खरीद ले हम तो ज़्यादा मुनाफा कमाएम उठाएंगे रिस्क सबे न होगा इश्क सारे के खरीद ले जे होई से देखल जाए। हो भाई हो एने आवा ले लेबो कै रुपया देबा हुए देखो देखै लबा 5 किलो हवा 20 रुपये से 100 रुपया देबो ठीक है बा। अरे जी बताइए कमैनी धमैनी चलिए नहीं रहा है समझे नहीं आ रहा है कि क्या करें। हो सर देखिए ना वहाँ पे मोकिल आ रहा है साले का काम धाम तो चलिए नहीं रहा है चलिए आज कबाड़ी वाला के लूटते हैं। चलो प्रणाम सर। ए प्रणाम छोड़ो चेक करवाओ जी सर। अरे सिस्टम बंद करो सामान चेक करवाओ। कूलर उलर ला रहा है कहाँ से ला रहा है पारे जी एक चेक कीजिए था। सर ये तो सरकारी लोहा है कितना टेल आ जाए चलो इधर कुछ बात करते हैं तुमसे। चलो सर पूछ ले के बाद बराबर कर दीजिए ना सर। अच्छा जतिया तथी दो ठीक है सर। लार गिन रहा है जा ठीक है सर। जाओ ऐसा ही सरकारी लोहा लेते आओ और हमारे पास टेलाते जाओ। लोहा ना खरीदने उतना के हम दिला गेली 500 रुपया अब साला सरकारी लोहा